हेलो गाइज, कैसे हैं आप लोग। कि हमारा से आगावा निकल गइल सिलावा। हेलो गाइज, अब न बनाइब हमारी लावा। आप सबको प्रणाम करता नहीं, आप सबके बहुत बहुत नमस्कार बा, बहुत गुड मॉर्निंग, सुप्रभात। माता रानी आप सबके खुश राखी। और आज एगो खेसारी म्यूजिक वर्ल्ड से गाना रिलीज भइल बा, जौना गाना के नाम बा हेलो गाइज। जौन कॉमन चीज बा, हर लोग बोलेला। और एगो गाना हमनी के रिलीज कैले बनिए, जौना गाना के नाम है हेलो गाइज। हमारे ट्रेंडिंग स्टार और आप सबके सुपर स्टार खेसारी लाल यादव जी का। और गाना के आप लोग भर भर के रिलीज भइल, आप बुझाता कि अब ये तांडव कर दिले बनी जाए। हर की कगो भाड़ा भखल रही जाके मन दिलावा। हेलो गाई जब ना बनाइब हमारी लावा। हेलो गाई जब ना, बहुत बढ़िया गाना बा। और ओकरा में बहुत बढ़िया बढ़िया बात भी लिखले बन जाए कि कौनो स्टार स्टोरी ना लगावे, हाँ नंबर 1 माल बारू कमेंट ना आवे। बहुत अच्छा गाना बा। और आप सबके जितना भी हमनी के रील क्रिएटर, इंस्टा क्रिएटर बा लोग, वो लोग के खातिर स्पेशल चीज बा कि जे बड़ा आईडी बा ओकर तक वायरल हो ही जाता है। जे छोट छोट चालू करता बनावे, जो नॉर्मल आदमी बा ओकर वीडियो नहीं खे वायरल है, तो वही पर एगो वीडियो वायरल भई रहे कि दिल तोड़ दी, वीडियो बनावल छोड़ दी, ओकरे के लेके हमनी के गाना बनौले बनी जा। और आप सबके बड़ी बढ़िया लागी, बहुत अच्छा गाना बा। और आप सबके सुनावत नहीं, बजावत मंतोष भैया। रवि बाबू कैसे हैं, आवो। हाउ हाँ बढ़ावा। तारा में कनेक्ट हमरा करा, हमरा में 10 साउंड और हाई कर, छोड़ दे तू, बंद कर तू, बंद कर अपन बोलो। हेलो गाई जब न बनाइब हमारी लावा। आइए आप लोग को गाना सुनाते हैं।